अच्छा है माँ, रपिये आले आदमी हैं भाई माँ, किते घूम आवें। ये मन्ने तो तू देख ले, तड़के ही लागू होण का झाड़ू, पोछा, गोबर, बारी, सारा दिन आड़े चल्या जा चार दीवारी में, हैं? मन्ने तो नू भी याद कोन्या, आखिरी बार मैं फिल्म दिखाण मन्ने कद ले गया था। तड़के ही लिकड़ै है, सांझ नै बड़ै है, अर महीना आला दिन कोई स्वाद नहीं, चार चीज लियाऊं मैं खरीद के अपनी मर्जी ते। जब बेटा, करम सैं अपने अपने, कोई बात ना। अरी माँ, करम क्यों होते, इसमें एक बात बता, तन्ने भी घणा भेदभाव करया। तेरे दो छोरी थी, तन्ने एक तो भेज दी इसा घर में, अर एक तन्ने इसा घर में भेजी जड़ा सासू का खतरा ने सुसरे की चौधर है, एकली है, लाखों कमावै उसका धणी, मौज कर रही है। ए, जोड़ी तो राम के हाथ में होया करे, हैं? हमने तो वही बात सै गेड़िया में देणी थी। हाँ, बस तमने अपनी जिम्मेदारी पूरी कर ली, अपना भार तार लिया, औलाद हो दुखी हो, फिर राम का नाम ले द्यो। और जब रिश्ता देखो, जमा राम का नाम नहीं ल्यो तमी। किसी बात करण लाग रही है, जो बात कहूँ वा सुन ले। के? मैं नू कहूँ थी, वो राखी का फोन आया था, वा तन्ने भी कहवै थी, अक शालू धोरै फोन कर दिए माँ, वा भी आ जाएगी। फोन तो वा भी कर दे, पर थोड़ी नू है भाई, काम में बिजी। किस काम खातर आ जाएंगी? मन्ने कुण ल्यावैगा रोज? के काम हो गया राखी ने मेरे ते? अरे उसने डट जाओ। उसने घर खरीद्या सै, तो वा पार्टी शार्टी कर रहे हैं और बढ़िया से लत्ते लाते पहर कर जब आ जाइए तू, ठीक सै? बढ़िया लत्ते कित तै ल्याऊंगी माँ, तन्ने दो सूट सिमवाए थे पहली बार, वे भी धर ने पहरने घाल रखे हैं। कोई बात ना, तू नू करिए, आड़े ती तो आ जा, मैं अपने आप दिवा दूंगी एक नया, सिमे सिमाए भतेरे आवैं सैं। इब तो तू ढंग तै पहर आइए। भूख लाग रही सै, ड्यूटी पे जाऊंगा फिर। डट जाया करो 2 मिनट, भूख भूख क्या हो रहा, खाण खातर पैदा हो रहा है के? तो खा कर ड्यूटी पे जाऊंगा, काम करूँ कि ना करूँ? काम करना बड़ा, तू लखपति है, करोड़ों कमावै महीने का, सारे देश का भार है तेरे सर पे। तो 12,000 की नौकरी करे है, उसमें सारे महीने ही मेरा टिफिन पैक कर दे, मेरे गाबे प्रेस कर दे, इब 8 बजे मन्ने जाणा सै, आज नू कर दे, नचाई रखा है जमा। तो तेरे तै ना कहूंगा, और किस तै कहूंगा? मेरी बात सुन ले, सांझ नै बखत आ जाइए, राखी और का जाणा है। राखी अकेले आवैगी? अगले ने मेरी माँ के नाम घर खरीद्या सै, पार्टी सै उसकी। तू तो कदे मेरी माँ ने एक जोड़ी चप्पलां की ना दिवा सकता, अगले घर के घर दिवावे है। तो मेरा जितना ब्योंत सै ना, उतना अपना काम चाले थोड़ा सै। ब्योंत बणा ही बण्या करे, पर तन्ने तो आदत सै कटोरा लेण की हाथ में, ठीक है ना? उसका माणस के घणे चार पैर कोना, चार हाथ कोना, दो पैर दो हाथ उसके, फिर भी देख ले इतना कमावै वो। हाँ, कोई बात कोनी, मैं तेरे तै नू कहूँ कित्ते कोनी जाणा, ठीक सै? उनके तो रोज के काम सैं। अगले नू कह देंगे सुहाण कोन्या, माँ सै मेरी, ठीक सै, उनकी खुशियां में भी शामिल ना हुई। मैंने तेरे तै बता दी यार, कोन्या। हाँ, तो तेरी गरीबी तो सारी उम्र कोन्या उतरे, इसका मतलब नू ना मैं रिश्तेदारी में जाऊंगा ना। शालू, मैं जाण की कोनी कहंदा, बस मैं नू कहूँ ही टाइम कोनी यार, फिर चाल पड़ांगे। वो के कहूँ, अगले टाइम कोनी, अगले नू कह देंगे, कर रहा के है टाइम ने। क्यां तै ना करता किमे मैं? मन्ने ना बेरा, सांझ नै बखत आ जाइए, ठीक सै? शालू, क्यों जिद पाड़्या करे खामखाई की? जिद, अच्छा, इतना भी ना कर सकता के? मेरा शॉपिंग तू करा सकता रे, अच्छी जिंदगी तो मन्ने तू दे सकता ने। इब कदे कदे पीहर ले जा तू, वो भी नहीं कर सकता के बे? तो मैं तेरे तै नू कहूँ यार, मन्ने नहीं बेरा, मन्ने कोनी सुणना, समझ समझ के बिरान कर दी तन्ने। आ जाइए बोल बाला, और ना फिर टूक तन्ने कोई और देगा। पीहर गई तो फिर एकली उल्टी नहीं आऊंगी। बस या मरोड़ दिखाई जा सै। साची दिखाऊं मरोड़, छाती में चढ़ा कर राख्या, सारा बेइज्जती करवा राखी है। सब नू कह दे हैं, गरीब का ब्याह राखी है, गरीब का ब्याह राखी है। रे गरीब ने के इसका माँ बाप कोन्या, कारी बीमारी है, पर कमाण की नीत कोन्या। ठीक सै, आ जाऊंगा, क्यों किलकी मारण लाग रही है? खा ले वे टूक, भैये में पड़े हैं, के छप्पन भोग बन रहे हैं। फिर तू रात की दाल सर दो टूक पड़े हैं। तन्ने कोनी घालनी रोटी? भोइये में तो रोटी भी नहीं ठाई जांदी इस माणस ने घालण ने, बता के। ये किसी लुगाई सै, समझ में ना आंदी। खाऊं पड़ू रही जा। देखियो चूड़ी, शाम ने पहर लूं? हाँ, पहर लिए। इस तै और बढ़िया मिला तो भी लिया वरसी। ना, मन्ने अच्छी लगी। और नू बताओ, ये साड़ी किसी लगी आपने? साड़ी बढ़िया है। कितने पे ली? 2500 की। ले, मैं तेरे ते कह राखी है ना, इतना सस्ता कपड़ा ना पहरया कर, 10-15 हजार के ना वो पहरया कर। तो फिर क्या हो गया, सुथरी लागणी चाहिए। मन्ने तो बढ़िया लगी साड़ी, तो मन्ने ले ली। ओहो, तो वा के बढ़िया ना होंदी के? वो और घणी चमकणी पावां रे। तो वो शाम ने बांध लूंगी ना, महंगी वाली। हाँ, तो कोई ना। अरे, एक काम करिए, साड़ी और ले आइए दो चार तेरी, और तेरी माँ आओगी ना, उसका तेरे बढ़िया सूट साट और जो कुछ मांगे ना, ले दिए। क्यों देख, घर तेरी माँ का नाम है कराया है और उस नाम की पार्टी है आज। यो काम तो आपने बढ़िया कर दिया, जो मेरी फैमिली के बारे में इतना सोचा। ओहो, तो कमाऊँ क्यां खातर हूँ? तेरे खातर, मेरे खातर, अपणा बालकां खातर। और तेरी माँ सै, वा भी तो मेरी माँ ए सै। आप बहुत अच्छे हो, जो इतनी सोचो मेरी माँ के बारे में। सोचूं क्यों ना, बेटा माना हो मेरे ताईं, और मैं उस ताईं माँ। अच्छा, नू बताओ, सारी तैयारी होगी पार्टी की? सारी तैयारी कर राखी है, चिंता ना कर। हर एक बात, और शाम में प्रांजल भी आओगी आज। प्रांजल? हाँ। कौन है? अरे जिस गेल नई डील हुई है मेरी। अच्छा ठीक है, वैसे सारे यार दोस्तां तै बोल दिया होगा आपने? मैं क्यों किसे नै छोड़ूंगा गेल? मखा कदे आप भूल जाओ। और एक काम करिए, तेरी माँ नै और कह दिए, जो तेरी काकी ताई और है ना, उन और ले आओगी, और उन खातर भी है ना, जो कुछ मांगै ल्या दिए, सूट, साड़ी, सलवार, जो कुछ भी। मन्नै सब तै कह दिया है, सारी आऊंगी। हाँ तो बस फिर इसी पार्टी होगी कि रुक्का पाटैगा शहर में कि हाँ रविंद्र ने पार्टी करी है। अरे एक चीज और सोच रहा हूँ। हाँ। जो प्लाट लेके तेरी माँ का नाम करा है ना, उस पर अगला हफ्ता तै चीजें और चालू करवाऊंगा। सही कहो, बढ़िया सा घर और बनवा दियो। घर? कोठी बनेगी चार मंजिली। फिर तो और भी बढ़िया बात है। हाँ, और मैं सोच रहा हूँ एक बात और है कि देख, माँ की उम्र ज्यादा होगी, वा आड़ै रहना चाहवै ना तो रह सकै, मेरे कोई दिक्कत नहीं है। और फिर भी नहीं मानना था तो एक दो नौकर चाकर और छोड़ दूंगा मैं काम करने में। ठीक है, या तो आपने मेरे मुंह की बात कह दी, माँ दुखी रहवै काम में वहाँ पर। हाँ तो बस फिर बता, तो पहले नहीं बता सकती मेरे तै या बात कि दुखी रहवै है। चलो ठीक है, जब इब के हो गया, इब कह दूंगी। हाँ, क्या हो गया? बता, माँ दुखी है, आप आड़ै ऐश करण लाग रहे। हाँ। माँ दुखी होवै है आपके रहते हुए। तो तन्नै तेरे मुंह तै कही है बात? तो काम की वजह तै कहूँ हूँ, बूढ़ी हो रही है, काम ना बनता। हाँ, तो फिर मानना भी कोनी है, मैं तो कहण लाग रहा हूँ कितने दिन तक, फिर ठीक सै आपां नै भी किमे सहारा हो जाओगा, उनका भी जी लग जाओगा। हाँ ठीक है, और माँ तै मन्नै सूट भी भिजवा दिया है। सूट भिजवा दिया? मतलब एक ही सूट भिजवाया है? हाँ तो एक ही सूट तो पहर के आओगी पार्टी में, बाकी जब आओगी जब दे दूंगी। 8-10 भेज देंदी, उनमें जो पसंद आ वो पहर के आ जावा रे। हाँ तो मन्नै फालतू नुए ना दिए हैं, आओगी जब पसंद करवा के वही दवा दूंगी। रुक, मैं गाड़ी भेज दूँ, गाड़ी में आ जाओगी, बसां में धक्के खावड़े ठीक ना है। आपने इतनी गाड़ी करी भी ना है। गाड़ी भेज दूंगा इब, करणा थोड़ी है, किराए भेजूंगा, अपनी पर्सनल भेजूंगा। तो भेज दो, शाम नै तो पार्टी है, कद भेजोगे? हाँ तो 2 घंटे का रास्ता है, 2 घंटे में वापस आ जाऊंगे। ठीक है। ठीक सै, जा ऑफिस में जाऊँ एक बार मैं, और 2-3 घंटा में आ लूँगा। इतना कोई कमी दिखे ना, मेरे तै फोन करके बता देगी भाई यो सामान ल्याणा है और आड़ै या कमी है। ठीक। ठीक है? हाँ। देख ले, इकट्ठा करके कोनी गेरया जे यो तार। अरे कुआड़ देख ले, गले जांगे। ये फट्टे किमे काम आ जां, पुराणी चीज सै। न्यू कहा करें दादा लेर पोता बरतै। चाल जा रे बे तो मजबूत पड़े सै भी। ये तो मजबूत पड़े है, तो मन्नै मारण पे क्यों तुल रही है? अरे मैंने सोची छोरे किमे न किमे सहारा लाए जा, भोला बालक सै, तो खोगी के? तो मन्नै के कर दिया, न्यू कहण लाग रही सूं। इस तै फालतू और तो के करेगी? सवेरे का ओड़ै माटी गेल्यां माटी हो रहा मैं, और 4 बजे टिकड़े पे पहुंचावै तू, और वो भी लाल मिर्ची चटनी रगड़ राखी, के बात? क्यों कसा ये खड्डो जुड़ दी थी ना? 4 बजे? मन्नै तो 11:30 बजे रोटी भेजी थी, मखा ले जाओगा उड़ै तक, इतने 12, 12:30 हो जाएंगे, और टाइम पर खा लेगा। खा लिए गुलगुले और उसनै पहुंचा दी। मैं तो खेत में चाल पड़ा, राम मिल्या है, इब इन टुक्कां नै राम बैठे खाऊं के? है क्यों डूबण की पकड़ राखी है? बहू हाथे चोर मरावै है और चोर बहू के भाई, सुथरा काम कर राख्या है। तो मैं के करूं? मैं सोची जाऊंगी, घर छोड़ना पड़ेगा नुए। इस तै आच्छा मखा यो सोकी जा है, इसका हाथ पहुंचा दूं। मन्नै बेरा सै वो सांझ ताईं पहुंचेगा। पहुंच लिया, हाड्डां की माला बन जाएगी, कमाण जोगे कोनी रवांगे। ठीक सै स्याणा, इब पाछै मैं दे आऊंगी। और के करूं, टिंगर तो सही साए भोला ढोला, और काम ना करे तो खावां भी के, साची बात सै। और के हो गया? दिमाग तै बात लिकड़ गई मेरे तो, उसने राखी का वो भूल गई मैं तो फिर। राखी का बटेऊ सै वो। हाँ, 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 राखी का बटेऊ। उसने उसकी माँ का नाम जमीन जुमीन करवाई सै किते, और वो उड़ै पार्टी पुर्टी में जांते होंगे, जा तक मना कही मना। जा लिए पार्टी में, उनका तो सै ब्योंत अर म्हारा आळा का ब्योंत कोनी, हमनै डांडेंगे, हमनै मारेंगे। तो इब के करां, कह्या पाछै जाणा भी पड़ै सै। पड़ लिया जाणा। तो बस कित्ते को गई ना लिकड़ के ना, मखा घर नै भी कोई चाहिए, कोई आ लिकड़ेगा, फिर थाम ए न्यू कह देगो, के बात कित हांडै थी धक्के खांदी। तो साची बात सै के झूठी सै, घर सूना छोड़्या करें के? ले, दोनों पासा मर मेरी ए सै। और आज चटणी तो न्यू भेज दी कि मैं साग ल्यायोड़ा था कोनी घर नै, ना लासी मिली थी, कढ़ी काढ़ी बणाऊं रायता रूयता। सैनी मेरी बात सुणे, ये लाल मिर्च खा खा के सही पूछै ना, पेट में दर्द होण लग गया। किमे बथुआ आजकल तो चल रहा है, कोंदरा चल रहा है। अरे और नहीं तो बाड़ियां में छोटे करेले हैं, वे भूंज ले, तो बिना पीसे सब्जी सै। हाँ, तो खेत में कौन जा सै? ल्या दिया करो, मैं तो बणा दूंगी, मेरे के जोर पड़ा बणांदी आणी। न्यू सूखे सूखे मुंह तै बात ना लावै, उड़ै काम करण के बाद इतनी हिम्मत कोनी होंदी, खेत में जाकर तोड़ ल्याया कर। ठीक सै, इब पाछा खेत में रोटी लेके मैं आ जाऊंगी, साग पाणी भी तोड़ ल्याऊं और थारी रोटी भी टेम पर पहुंच जाएंगी। अच्छा भला बेरा है। अगर दूसरा आदमी ना काम उठावे ना, अगला करे तो करे, ना कोनी करे, क्यों पीसे ले रहा है अपने। अर तन्ने तो सौ चिंता रहेगी, मेरा आदमी सै, भूखा है, तरसाया सै, धोरै जाओ उड़ै, अर किमे न किमे काम का सहारा लागे। इब उसने रोटी पकड़ा दी और रास्ता में अपने किसे यार दोस्त सै, आजकल बीड़ी पीण लाग जाए, होक्का पीण लाग जाए, और नहीं तो वो बत्ते मारण लाग जाए। अर ये फोन इसे चल रहे हैं, सै 2 घंटे बतलाए जाओ, बेरा ही ना लागा माणस ने, अब कोई भूखा तिसाया भी होगा। ठीक सै, तो मेरे तो इसे बात का आलो सरेगा, बता, रोटी भी कोन्या खाई। हाँ, तेरे तो आलो सरेगा, अर पेट में लड़ाई मच रही, युद्ध मच रहा है। बना दूंगी, ताती ताती खा लियो, दोनों टेम वाली सब्जी है। दोनों टेम। मैं बताऊं, छो उठ रहा है, न्यू तो घर घर ना गिरा कर, कौन को हाथ उठ जाएगा, बुढ़ापा में आड़ा खामखा। आज तो कदे पांच आंगली ना लाई थामने, ये बुढ़ापा में हाथ ठाओगे मेरे पे? हाथ ठाण के काम करे तो। चालो, हलवा बना के खुआऊंगी। देख, के टाइम हो गया, अर इब तक ना आया। आण दे आज, मैं बताऊं उसे। हाँ, मन्ने बेरा है, तू ही है। नूनन बैठ। हाय। के हाय? के बात सै? टाइम देखिए एक बार, के हो रहा है? के टाइम हो रहा है? 11 बज के 26 मिनट हो गए हैं यार, ये 27 हो गए। कितनी देर की बैठी हूँ मैं आड़ै? मानू हूँ, मन्ने तेरे तै न्यू कही थी भाई 10:30 बजे आ लूंगा, फिर तन्ने बेरा ना ऑफिस में कितने काम हो जावें हैं। हाँ, तन्ने तो ऑफिस ऑफिस दिखे है, नू कोन बेरा भी 1 घंटा हो गया इसने वेट करदी ने उरे। हाय, एक बात कहूँ, जो बुरा नहीं मानना तो। ना, बुरा मान जूंगी मैं तो, रहने दे कहने। गुस्से में तो तू है ना, प्रांजल ने माफ करने लाग रही है। उसे के धोरै चल जा, प्रांजल। अरे यार, मजाक करूँ हूँ, गरीब आदमी मजाक भी ना कर सकता के? ओ, तन्ने कौन गरीब कह दे? यार, जो इंसान प्यार करने लग जाए ना, वो गरीब ही हो जाए है, जब स्यामी उसकी महबूबा खड़ी हो है। अच्छा। हाँ। या बात है। या बात है। फिर ये मन्ने जल्दी से नू बता दे, ब्याह कद करेगा? ब्याह करांगे यार, थोड़ा सबर और कर तू। के थोड़ा सबर और कर, इतने म्हारे घर के ब्याह के घाल देंगे, तू आड़े बैठा रहिए। इस जुबान का ना आड़े ताला मार ले, तू सिर्फ मेरी है, किसी और की कद्दे भी ना होने दूं तेरे ताई। या बात ने म्हारे घर के नहीं सोचेंगे कि मैं सिर्फ तेरी हूँ। तो यार तन्ने बेरा है ना, प्रॉब्लम कौन है? मेरे माँ बाप। मैं चार पांच बार तो बता ली, ये भी नहीं मान रहे, तो क्या करूँ? मैं न्यू चाहूँ अपना ब्याह कति धूमधाम तै होवे, मैं घोड़े के ऊपर बैठ के थारे घरां तन्ने लेण आऊँ, ढोलक बाजे, टेंट लागे, 70 प्रकार की मिठाई बने, बारात आवे कम से कम 1000-1500 आदमी। ठीक सै, मेरे भी यही सपने हैं। फिर तू जल्दी बात कर ले अपने घरां, और तन्ने मनाने पड़ेंगे तेरे माँ बाप। ठीक सै, चल, इब्बे खड़ी हो, चल, इब्बे चल, चल, इब्बे फेरे लेवांगे। फिर राजी सै? तू समझण कोन लाग रहा मेरी बात ने। तो यार, जो तेरा सपना है, मैं उसे ढाल प्यार निभाण लाग रहा हूँ। न्यू तो भाज के किसे टाइम ब्याह कर लेंगे यार अभी। तो मन्ने भाज के कब कही है? घरां बात करण की कही है आराम तै। हाँ, तो 20-30% तो मान रहे हैं, थोड़ा सब्र और कर ले यार, उन 100% मान जाण दे, नहीं तो तेरे का ब्याह करके तन्ने ले जाऊंगा, वो धक्के मार देंगे, बेदखल लिखा देंगे, फिर अपना तो कुछ ना बचेगा। म्हारे घर के एक ए बात कहवै, चाहे तो वो अपने घरां बात कर लेगा, नहीं तो हम और किते करां तेरा ब्याह। तो यार पूजा, थारे घर क्यां ने मना ले, मेरे खातर इतना भी नहीं कर सकती के? मैं तेरे खातर जीण मरण लाग रहा हूँ। मना रखे हैं ना, जब ये तो वे डट रहे हैं, नी कदे की ब्याह के घाल दे यार। पूजा, तू सिर्फ मेरी है, मेरी थी, मेरी रहोगी, तेरे तै किसी और का कदे भी ना होण दूं। ठीक सै, अपने घर ने बात कर लिए जल्दी तै जल्दी जितना हो सके। ते तन्ने मेरा विश्वास कोनी के, न्यू बता दे। विश्वास है मन्ने। तो यार मेरी बात मानती क्यों कोन तू? मानण लाग रही, और कुकर मानू? हद है यार, ऑफिस का काम छोड़ के तेरे धोरै बैठूं, तेरे तै मिलूं, तेरे गेल फिल्म देखूं, आप और किते घूमण जाण लाग रहे। अच्छा मन्ने कहूं था, अगला हफ्ता मनाली घूम के आवां। मन्ने किते कोन जाणा। क्यों कोन जाणा? हाँ, ये घूमण घामण ने तो रहण दे। और बाबू, तेरी फेवरेट जगह है वहाँ, चलांगे, प्लीज। मैंने कह दिया ना, मैंने किते नहीं जाना। मेरे पेपर आण लाग रहे। प्लीज। ना, मैं ना जाऊं किते। प्लीज। के प्लीज, प्लीज? प्लीज। ठीक सै, चल लांगे। यस! मैं यह चाहता था, बस तू हाँ भर दे भाई, चिंता ना कर, सही ऐश करांगे उड़े। और फेल होगी तो पेपरां में? यार क्या तर है, पूरा शिक्षा बोर्ड ने खरीद लूंगा मैं, इतना पैसा है मेरे पास। फिर वो तो मेहनत तो करनी पड़े ना आगे। हाय, तो नौकरी करने की जरूरत के है, जब तेरे यार कमाण लाग रहा है। अच्छा, तेरे रुपया पे कद लग पड़दी रहूंगी, फिर तू कदे नू कह दे, तन्ने मैं यो दवाया करदा, यो खुआया करदा, यो प्याया करदा। अच्छा, ऐसा मैं कह सकूं, राजा, तेरी मेरी की बात आ गई। यार, जो मेरा है, वो तेरा ही तो है। मजाक करूं यार, तू भी सीरियस हो जा कर। और डट जा जॉन लीवर, कद तक करण लागी मजाक तू भी? पहले प्यार करना तो सीख ले, मजाक पच्छे कर लिए। रहन दे, तू करण लाग रहा प्यार, मन्ने के जरूरत है? अच्छा, मैं कह रहा था। हाँ। देख, तेरे कलाई ना सोनी अच्छी कोनी लागती, उसका सोना कड़ा बनवा दे। मन्ने किमे को लेणा, पहला इनमें ना। प्लीज बाबू, ये बस दो कड़े बनवाऊंगा, एक इस हाथ का, एक उस हाथ का। ठीक। चल, अच्छा, पहले सुनार के चलां, नेप देवांगे, फिर फिल्म देख के आवांगे। किमे खवा प्या दे। तो उड़े खा लेवांगे, जिस टाइम फिल्म देखांगे। अच्छा। ठीक। बताओ माँ जी, किसा था खाणा पार्टी में? खाणा तो बेटा बहुत बढ़िया था, बस पेट भर गया, नीत नहीं भरी। हाँ, बस एक बंदे की वजह तै मेरी बेइज्जती होगी। किसकी वजह तै? राहुल की वजह तै ना। सारे इसका देखण लाग रहे थे और मेरे ते कहवैं थे कान में आके कि इसे रिश्तेदार ले रहा है तू, चप्पल पहर के आ गया उड़ै, ना ढंग की बुरशर्ट, ना पैंट। फिर क्या होगी जी, बात इसी है, अचानक बेरा पाट्या था पार्टी का, घर में कपड़े थे कोन्या नए, फिर हमने नू सोची लेट हो जावांगे, बाजार में जावांगे तो, जा तो सीधे आ गए थे। तो सालू फोन कर देती, ये मंगवा देते पहले ही। हाँ, मैं मंगवा के आड़े धर लेंदा। नू अच्छा थोड़ी लागे है, इब थारी पार्टी में आए और थारे मंगवावड़े कपड़े पहरां, नू के म्हारा खानदान ना तो फिर क्या हो गया? यो सूट भी मन्ने माँ ते दिया था तेरे ते। हाँ, तो यो तो माँ ने दिया था, मन्ने नू तो ना बेरा जीजी। हाँ, तो यो तन्ने पहुंचाया था। किमे जचा है, किमे सलीका दे इस ताईं, किस ढाल जाया करें, किस ढाल रहा करें। इस तरह तो म्हारे नौकर चाकर भी ना रहंदे आड़े। फिर जीजा नू है ना, आदमी का आणा जरूरी होया करे, ढाल तो पाछे देखी जाया करे। बेटा, उड़े माणस भी देखे जाया करें, किसे हैं, किस व्यवहार के, किसे तो हैं। माँ, तन्ने बेरा, 12,000 रुपये कमावै बेचारा, हैं? अपने घर में कम तै कम महीने की सात आठ पार्टी हो ले हैं, इतना लत्ता का बाकी कित्ते ल्यावांगे? फिर तन्ने अपनी बता दी, अक माँ मेरे धोरै वे सूट सैं, बटेऊ की भी बता देती, अक माँ इन धोरै भी लत्ते लाते ही सैं, तो मैं दे दूं। मैं उसा सही सूं। ठीक सै, मेरी बेइज्जती करने की जरूरत ना आड़ै। हम के बेइज्जती करां, खुद करवाओ तू। चुप हो जाओ। एक काम करिए, जांदे नहीं 15-20 ले जाइए, पैंट बुशर्ट मेरी पड़ी हैं। परिवार में बैठे हैं, चुप ही रहना सीखा करो। मन्ने दिखावा करना कोनी आंदा। दिखावा सासू ना, अपना घर हूँ मैं। मैं दिखावा ना करता, मेहनत करूँ हूँ। किसे का नौकर बन के रहंदा कोनी, नौकर राखूं सूं। ये बात मेरे तै ना बतावे, मैं जी सासू नै उसा ठीक सूं। हाँ तो लड़ाई क्यों करो हो? एक काम करो, अपने ऑफिस में बात कर लियो इनकी भी, कोई जगह हो तो। बात के करनी है, रख लूंगा पीएन की जगह पे। वो 12 दे, 24,000 रुपये मैं दे दूंगा इस ताईं। हाँ। मन्ने इसी नौकरी इतनी जरूरत ना है, ठीक सै, मैं 12,000 म्हारा गाम में कमान लाग रहा हूँ, और इतना मैं सबर कर लूंगा। डिठोरा देखो इसका। किसी बात कर रहे हो? आज कट्ठे तो नू होए थे, अक सारे खुशी मनावांगे, पर थारा तो झगड़ा ही खत्म हो गया। पूरा बेइज्जती करनी थी मेरी, अर वा दी कर अर अच्छी ढाल। अपने में बेइज्जती और इसके दोस्त बोलने लाग रहे थे, हैं? हाँ तो बोलेंगे, तेरे कारण, मेरे ते भी सुनावैं थे, तेरे ताईं भी। तो फिर क्यों बुलाए थे हमें? हमारा तो तीसरा दिन फोन कर दियो था हमें। हाँ तो मामी चाहा तो हमारे बराबर के हो जाओ, फिर ताम तो हमारी बराबर के कोनी, ठीक सै। मैं नू कहूँ दिखावा ना करेगा तो ठीक रहेगा। तो दिखावा कित कर दिया? सालू, जे जरूरत है ना 10-15 लाख रुपए ले जा, कोई दिक्कत, उल्टे ना मांगूंगा थारे पा। मन्ने तो कोई जरूरत कोना, मैं के करूँगी 10 बेटा, अगर जरूरत हो तो ले लो, अपना बिजनेस कोई शुरू कर लियो, हैं? बढ़िया ये बात सै, यो के नीची बात करे सै। हाथ जोड़न लाग रहा हूँ। बेटा, हाथ जोड़ने की बात तो तेरे फायदे की कहने लाग रहे हैं और फालतू कोई बात मत सोचो। भगवान बढ़िया रोटी देने लग रहा है, तो हमने टेम तक खा के सो जावां सां। तेरे कहना कोना सोचते बेटा, ये छोरी कहना देखना पड़ रहा है सामने। ठीक है। हाँ। ईब लेके कित जान लग रहा है? ले देख लिया, कर दी ना बेइज्जती। हाँ, तो तुम खुद म्हारी बेइज्जती करो हड़ा की। सालू, सालू। माँ जी, को रुपए ओड़े लाग रहे इनके, घरां उड़े लक्ष्मी ठोकर मारण लाग रहे। कोई बात ना बेटा, ये बटेऊ का थमने बेरा सै, यो सै किसा। ठीक, यो ना माने किसे की। या छोरी बस इसकी मरा रही हमने तो इसका बस आड़े तो दुखी सूं। सुधारण लाग रहा हूँ इनकी जिंदगी, फिर ना अक्कल में पत्थर पड़ रहे हैं इनके तो। ना, ये तो दो टाइम की रोटियां तक ए सीमित है बस। जे न्यू चाली गए नहीं ये, तो दो टाइम की रोटी भी मुश्किल हो जाएंगी इनने। खुददार सै बेटा वो, खुददार। कोना लेवे 1 रुपया भी, जितना मिलना सै ना उतने में सबर कर जाणू सै वो। खुददार कोन कहंदे, नीत हराम सै इसकी, काम करण की इच्छा ही कोनी इसकी। नी मैं कहण लाग, रुपये दे दूंगा, उल्टे ना मांगू, बिजनेस कर ले, मैं सपोर्ट कर दूंगा, मैं धोरै खड़ा हो जाऊंगा, न्यू बता दो, न्यू कर ले, न्यू कर ले। रुपया की छोड़ो माँ, अपने ऑफिस में काम देने लाग रहे। फिर देख लिया ना, चरड़ की उठी सै उसके, उसके आगे तो वो बात सै, भैंस के आगे बीन बजाना सै, कोना समझा वो। बस तन्ने भी सालू की जिंदगी खराब कर दी इस घर में ब्याह के। ये मन्ने क्यों कर दी? परिवार तो बढ़िया था, हमने तो नू लाग्या करता, और चौगरदे ने बैठ कर ना सारी साल बाली ली थी। हाँ, वो भी झूठ बोल के रिश्तेदार थे। ये मैं बड़का माणस के, के देखा जा है बेटा? अच्छा, एक काम वो बता तू। छोड़ो इस बात ने। अच्छा, मैंने को था, थारे तो दो चार नौकर चाकर छोड़ दूंगा मैं, काम धाम कर लेंगे, तम तकलीफ ना पाइयो। ठीक सै बेटा। ठीक सै ना? तू सै ना, तो मन्ने चिंता सै ही कोना, क्या है कि बस ये छोरी कहना तो मेरी मरा रही है, इन्हें देखो ना जब बस ऐसा हो जाए है। जी देखो, आप फिर छो जाओ हो, मैं कहण लग रहा था, सारी बात कह दी, अगले दिमाग में बैठती नहीं एक बात भी। कोई ना, जब इनकी अकल पर पत्थर पड़ रहे हैं, आप समझ में आओगी बाद में। ठीक सै बेटा, ले मेरा भी चालण का टाइम हो जाए, मैं भी जाऊँ। आज बतला दे मार दी। तन्ने बेरा ना, इतनी चोरी चारी होण लाग रही सै, हैं? के मैं वे टूम ठेकरी धरी सै, वो आगे सी थारे, वो बाद इन दोनों छोरियां ते दे दूं, मन्ने तो नुआ के छाती पर हमने जरूरत ना है माँ, सब क्या की मौज है। हाँ, इन्ने ते दे दे, इन्ने तो ज्यादा जरूरत है। अरे एक दो टूम हम ही रला देंगे। बेरा पाटण दे, तैने ताली फेंक के मारेंगे। कोई बात ना बेटा, वो तो तेरा बड़कपन सै, तू इतना कर रहा सै। हाँ। ठीक सै, तो मैं चाल लूं बेटा। तो नू करिए माँ, सुबह चली जाइए, तो रात हो रही है। बस इतनी तो मान लो म्हारी। चल ठीक सै। ठीक सै। आजा, आराम कर ले। बावली ना हूँ मैं, सारा भोग के आई और तो जवाब देना भी जरूरी ना समझता। तो के जवाब दूं? हद होया करे किसी चीज की, हैं? किसी के घर ते नू आया करे के, अगला के भी इज्जत सै। तो अगला के घर ना जा रहा था ना, तो नू जात भी ना तारया करे, जिस तरह तेरा जी तारण लाग रहा जात मेरी। हाँ, अगला की तो केवड़ी दिखगी तने, यो गाम राम भी कहवे, मैं भी कहूँ दिन रात, अगर इतनी लागे तो कमा ले ने, क्यों नीचा दिखवावे तू मन्ने भी, तेरे कारण मेरी सारा बेइज्जती होवे। तो तू नू बता, तेरे कौन से सुख पूरे कोनी होंदे? ओहो, बस रहण दो, ये शौक साक की तो बात ना करो ना, तो बढ़िया कि मैं शौक पूरे कोना होते। एक लुगाई के ना चाहती, वा भी चाहवे कि उसका आदमी उसने हर रोज किते घुमा के ल्यावे, वा भी चाहवे वा सुथरा ओढ़े पहरे, वा भी चाहवे कि उसके जो मन में उस हिसाब का उसका घर परिवार होवे। तो के कमी है घर में? सारी कमी है। कहां नू बता, 12,000 में रसोई का खर्चा पूरा कोन्या होता। तो? ठीक, अपने सारे शौक मारे फट दे उलाहना दे दिया। अक जीजी, मन्ने माँ खातर भेजा था यो सूट, तो तेरे धोरे क्यूकर आया? क्यों माँ ने बेचारी ने सोची बेटी का खाण दाण कोना दे दूं, उड़े के लत्ते पहरूं अगले के, तू के मुंह तै बोला था? तो मैं इसे बात की मारी तेरे तै कहण लाग रहा था, अक आपां उरे ठीक सां, मत जावे। बहुत बढ़िया। मैं जाणू हूँ ने। माणस तो नू ना सोचता, अक मैं कुछ अच्छा करूं, लोग मेरे पे टोंट मारे हैं, मैं कमाऊं धमाऊं, बड़ा आदमी बनूं है, अपनी लुगाई की इज्जत बनाऊं। तू तो नू सोचा चार दीवारी का मैं बंद हो जावां। क्यों? कमाया तेरे पर जाता नहीं, दूसरे का जाओगे तो लोग कमाएंगे। तो तू नू चाहवे है मैं गेट बंद करूं, ताला मारूं और इस चार दीवारी के भीतर ही रहूं, ना तो रिश्तेदारी में जाऊं, ना मेरी माँ का घरां जाऊं, किते भी ना जाऊं मैं। शालू, तू इसी बात क्यां तै करण लाग रही है? मैं तन्ने जाण नै कित्ते कोनी रोकता। चट भी तारी, पट भी तारी। रोऊं उस दिन ना मैं, कोसूं हूँ जिस दिन तेरे गेली सात फेरे लिए थे। रे मेरी ए बाहण है वा, देखो कर लाखां में खेले है, फट दे बोली, ले जा 17-18 लाख रुपये, तन्ने चाहिए है, तन्ने जरूरत है। अर एक मैं हूँ, 17,000 की औकात कोन्या मेरी, एक के माँ के जामी हाँ, और फिर भी देख कितनी तू बात हो रही है। ए तू मन्ने नू बता दे, तेरे खातर रुपया सब किमे के, अरे कम तै कम नू तो देख, तेरा माणस तेरे गेल सै। माणस गेल के करूं, धोकूं माणस ने गेल है। ओ यार ना होया बराबर सै। तो बस अपनी बात इस माणस ने ऊपर राखणी, कदे कहेगा सॉल्यूशन देवेगा, बाहर मत जा, रिश्तेदारियां मत बैठे, तेरा माणस दुनिया के माणस गेल है, वा लाखां में खेले उसका भी माणस गेल सै। जब तै आए है ना, रपिये रपिये लाग रहे सै। एक काम कर, जब मैं तेरा हाथ पकड़ के ले आया, तो उसे टाइम कह देती, मैं तो उरे रहूंगी, ठीक सै? तेरी माँ और किसे के भेज देता मैं। बस कर, बस कर, बहुत होगी है, ठीक है? सर पर मत ना नाचा, सर पाटा है मेरा, चाय की घूंट बना के लाता हो तो बना लिया, और ना बना के लाता हो तो आराम तै रहने दे। तन्ने जो करना था, तन्ने कर लिया, ठीक सै? अपनी सफाई तन्ने देणी सुथरी आवे है, किससे बढ़ो अपनी कदे कमी, और जिस माणस ने कमी खुद की ना महसूस हो ना, वो कदे कामयाब नहीं होया करता। मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ शालू। तू समझाता कोन्या, तू ढके है तेरी करोड़ी, तेरी कमियां ने ढके है तू। अपनी लुगाई तन्ने खारी लागे है, क्यों? मैं साची बात कह दूं तेरे मुंह पे, और बाहरले तेरे पाणी मारे हुए तन्ने अच्छे लागे हैं। मन्ने तो कोई अच्छा कोन लागता। चाय प्या देगा? अब कोन प्याई जाती भाभी? सारा भगवान आया है, इतना भी साजा कोन्या के इस घर में। चाय भी मैं बना के दूंगा तेरे। और कौन देवेगा? जिम्मेदारी ना हो तेरी। अरे तो यो काम तेरा है। इसमें तो रुपया कोना लागते, नू बता दे ना। बाहर कमा ले, वो भी काम मेरा ही होगा। ठीक सै, ल्याऊं सूं, तेरे पां पकड़ ली। रहण दे। चुप होड़ का के लेगी तू? मेरे पैर में गंगा बहती ने। चुप हूँ मैं तो, कर दी तन्ने सुथरी चुप। कटा सी कही बिना गंगा बहती है। जब जड़े भी लेके जाओगा, बेइज्जती करवा के ले आओगा। मैं तो इसी चुप कर रखी, किसी का बोलने जोगी कोन्या। और कितनी चुप हूँ पे, भगवान गूंगी बना देगा किसी दिन, नू ही रखी झा झा करी गई तो। देखिए, बता के उद लाग रही है, जो दो बूंद गिरी सै घटे किमे, बाजरे दाणे हो जाए और किम्मे कोनी। यो बेटेम बरसा आए गेड़े, पाछा फसल न खराब कर देगा एली। यही तो समस्या है, दाणे होण कोनी दे, मांगणिये वो दुखी करें। अक बोला पवन भाई करार आ रहा था, अरे करार तो आ रहा था, यो बंदड़ा तो कोनी मानता किसी की। मन्ने को था खाद के कट्टे आ रहे हैं, वो लेनी थी। कौन से बालक ने कह दूं, राहुल तो के बेरा कोड बरा आ रहा है घरां सै वो। सै तो घरां ही। तो फिर राहुल ने कह दूंगा, गेर ले आवा हो। कह ल्याणी सै। कट्टे पांच तो चाहिए, चाहिए। तो दो तीन चक्कर मार लेगा, लिया होगा भाज भाज के। दो तीन चक्कर, अच्छी बात करे तो किसी बग्गी में गेर ले आवे, एक बार आ जाए, ले। तो भी कई ऐसी बात करना है, जो विलायत में पैदा हुई है। नमस्ते बुआ। नमस्ते रवि। नमस्ते भाई, नमस्ते। ठीक सै बुआ? के ज्ञान सै? बैठ जा, मन्नै भी सिर सर पुचकारण दे बाळक का। उरे आऊंगा जब मैं तेरे धोरै। ए ले। ठीक सै ना? हाँ, ठीक सै, भाई, ठीक सो। बढ़िया भाई, आज न्यू कुकर चक्कर मारया, क्यों बादळ बुदळ भी ना हो रहे हैं? और चाणचक। काढ तो रहा सूरज तो, बदले। यो ही ढाळ तो रोज काढ है, फिर चल्या जा है। आज तेरा आण तै किमे मेहरबानी हो जाए तो मैं देखी जाए। के मेहरबानी करवाणी बता? हम बरसा दे इसने, तन्नै बेरा ए, तेरला भाई साहब की तो नौकरी 12,000 की सै, उसमें घर का काम भी ना चलता, खेत में किमे दाणे हो जाए, गुजारा सुथरा हो जाएगा। इसका फूफा किमे मोटर मोटर भी खोल ले रहा हूँ, बरसा दूर तो इसने। मेरा ससुरा, जमा तेरी बुआ आळे बोल बोलण रै। अरे ये बोल तो या बोल्या ए नहीं करती, किमे न्यारी बात कर मेरे यार। घर क्यां पै नहीं जावांगे, बाहर क्यां पै कुकर जावांगे, गोत तो एक ए हो गया हमारा। हाँ, ठीक कहा भाई, दोनों एक गोत के हो गए, न्यारा तो मैं बैठा हूँ, मेरी के चालण दियो तामे, हैं? ना, चालण नै तो हम ही के कहां। अरे रवि, हाँ बुआ। कि कई दिन में चक्कर मारया तन्नै भी भाई, भूल गया। ये के करूँ बुआ, टेम तो कोनी लगता, तन्नै ही बेरा सै, और काम में इतना हो जा सै। कड़ै, के कमाण धमाण लाग गया, हमनै बता दे मेरे रे। तन्नै बेरा है कोनी? ओ या बतावै है, थारा फोन आवै जब तो लेके ना, और चपर चपर एक ओड़ जाए बात मारे, मैं तेरी कोई तू के करेगा? ट्रांसपोर्ट कर लिया अपन ओड़ै बंगलोर। अरे वाह, छोरा ट्रांसपोर्ट करे यार, तन्नै बेरा कोनी? मन्नै तो बेरा ए सै, जिद्दे कहूँ इतने दिन में आया सै। अर कदे भी ना बताई। कोनी ध्यान में रहो मेरे बात। इब किमे ना मांगू, कदे ना सोचा दहेज मांगण लाए जे, डेट जा ली अपनी। इसके सारी अणमुखोल वाली बात रहे जा, हैं? अरे इसका न्यू रहा, कदे फराटा मांग ले। इब क्या है फराटे मांगूं, बीजण रहा करके सारी उम्र काट दी मन्नै तो। तो ये मांगोगे तो भी ना मिले बुढ़ापा में। मेरे ला भाई आली उम्र गई देण की किमे। इब तो भतीजियां का राज हो रहा है, लेणा देणा सारा ये ही करे हैं। अरे न्यू क्यों बोलण लाग रही है? पांचों लत्ते तो पहुंचाओगे कम तै कम। या तो किमे बात ए कोनी फूफा। इब एक बात बता बुआ, अर तू एक काम कर, इब तो घणे दिन हो गए, चाल घरां चाल लांगे। भाई कुकर चालूं घर नै, हैं? न्यू छोड़्या जा सके? इब एक बात बता, छोरा ब्याह दिया, इब क्यां की चिंता रहगी? पहला तो ले न्यू हुआ करदी वा रोटी पोणी पड़ेगी, इब तो आप पोओगे डंडू के। अरे रोटी राटियां की तो सोच कोनी, फिर भी भाई बाहर भीतर के छोटे बड्डे के सौ काम होया करै सै। अर तन्नै बेरा, अर सब तै घणी रसाई तो तेरे फूफा का ना बैठे, खेत में रोटी टेम पर ना पूंची तो मुश्किल। अर राहुल सै, वो उड़ै कंपनी में चल्या जा सै, किमे भाई 10-12 हजार कमावै सै, घर का खर्चा सा चाल जा सै बस। अरे छोड़ इन बातां, न्यू कहूँ था, थोड़ा ट्रांसपोर्ट कर रहा, उसमें राहुल नै भी ले जा किमे आमदनी बाध हो तो। फिर एक बात बता फूफा, हाँ। नाट्या कौन सै? मैनेजर की पोस्ट सै। अच्छा। हाँ, बिक जाएगा, 50,000 रुपये मिलेंगे। हाँ। राहुल है? राहुल है। और 50,000, 12,000 रुपया में दुखी हो रहे हो। अपनी तो खुद की कंपनी सै, तो पहला 20 दिन। भाई, आधा घर में तो जूतनी बाजी जा सै। क्यों, 12,000 रुपये कमावै है, वो बहू के शौक सैं घणे बड्डे बड्डे। सुन मेरी बात। खर्चा पाटा कोनी इनका, खड़्या डांडा बाजी जा। राहुल रे। एक बात तो सुन बुआ, पहला कर लेंदे या बात तो मेरे गैल कदे भी ना। अरे पहले के कर लिया भाई, किमे तो टोटा तन्नै बेरा बिचला दे है। या तो है। जमींदारां नै तो दोनों टोटे निंदारी हो रही। हाँ, है ना? क्यों घर में खोसड़ा बाजे है, खेत में दाणे दी होंदे कोनी। यो 12,000 रुपया में तन्नै बेरा साग सब्जी का भी कोनी काम चलता ना। पहला ही फोन कर लेने, इतना काम तो भी चलता रहा भाई। अब भाई आ गया तो भी बढ़िया हो गया। चलो, इब भी कर दियो। अरे भी ना सुनाइए कोनी आंदी। राहुल है, बेरा नी क्यां में बड़ गया टिंगर भी। राहुल है। अरे इस तरह की टेंशन वाली किमे बात कोनी। मेरे उधर थोड़े काम करे हैं कि जब अपने या काम नहीं आओगे ना टेम पे, बता और कौन काम? अरे या तो तू सोचे है, सारे कौन सोचते आजकल। आजकल तो भाई नै देख के भाई कटे है। मेरा तो फायदा कामयाब कुकर हो जाए। हाँ बाबा, मेरा तो फायदा भी होगा। कल यो संभाला खुद घर का। घर का और या बात तो सही। कै रुक्के मार लिए, कड़ै रह गया वो टिंगर है। हद होगी। यो नहीं सुनाई करे जम्मा भी। न्यू है तो फोन में लाग रहा होगा। फोन में लाग रहा हो, के सो गया हो कदे? बेरा कोनी। ले, यो आ गया। सुत्या पड़्या था, देख ले, कुंभकर्ण की ढाळ आंखां नै मसलता हो सै। भाई, सुना दे। ले बैठेगा के? ना, खड़ा है, ठीक सै। के कहते? के बात, न्यू कुकर हो रहा है? सोण का टाइम सै यो। के करूँ भाई, काम में ही सा मेरा तो। रात नै वारी है। रात की ड्यूटी करे है, दिन में अपना घर आए जे। ड्यूटी डाटी नै छोड़ तू, बैग पैक कर ले। अरे चल, आप उड़ै चालां बैंगलोर। अरे बैंगलोर तो तू है ठीक सै, मैं के करूंगा? दोनों भाई मिलके काम करांगे, रुपया ढूल आ जाए यार। न्यू के देखना रे, ठीक का है, दो पीसे काम करे मेरे यार। बाबू, क्यों उल्टी बात करण लाग रहे थम? थामनै उसका बेरा कोनी, जब मैं ओड़ै चल्या गया ना, थामनै जान तै मार देगी वा। किम्मे कोनी होंदा, सारा सब कह रही है बहू, म्हारै कोनी आ रही, थोड़ा आ रही है, बावली बातां लाग्या कर दे। रवि, मैं कोनी जांदा, ठीक सै। अरे इस तै किमे चाय पाणी प्याई सै के नी, इतनी देर होगी इसनै आया नै। कड़ै प्याई सै, आड़ै बैठ के बतलाण लागी मैं तो। ठीक सै। अर फिर तू एक बात बता, के करेगा भाई, 12,000 रुपया में चल जा, घर का गुजारा हो जाएगा तेरा? ठीक गुजारा हो रहा है रवि, ठीक सै, तन्नै कोनी बेरा कितनी चिल्ला रही है लुगाई। अरे दुनिया का आवा लुगाई लाग रही, लुगाई तै डरै के? कोई बात नहीं। लुगाई तो मेरी बुआ भी सै। मैं इन्हें कोनी छोड़ सकता, मेरे माँ बाप कोनी, भगवान सै ये। अरे एक बात बता, म्हारे भी भगवान सै, म्हामै भी छोड़ के उड़ै जा रहे हो काम करण खातर। भाई समझो, भाभी ठीक आ रही है। अरे फिर ठीक तो तेरे भी सै, जिस हिसाब तै रखांगे यार, उस हिसाब तै रहेंगे। ओ भाई, कोई बात कोनी नहीं। रहंदी वा इसी। तन्नै सारी बातां का कोनी बेरा बेटा, यो ना जाणा चाहवै तो कोई बात मैं ठंडा ल्याऊंगा, ठीक सै। ठीक सै, लिया। देख लिया भाई। के हो रहा इसका? कुकर रहण लग गया? के हो, ठावळे लाग पहलां ठीक होया करदा यो। पहलां तो बोलते जमा गैल गैल हो लिया करदा। ये बेरा ना के बिजली पड़ी। अरे गैल गैल तो यही भी हो ले। फिर इसका जौन सी दिमाग में सै ना, वो मन्नै नहीं बेरा, मैं जाणू। तो तू काढ दे फूफा, इस तरह की बातां नै भी नहीं काढ सकता के? कई बार कोनी कही जाया करै भाई, सोचणा पड़ै है। अरे एक काम कर रे बुआ, फिर तू तो तैयार हो लिए, तू तो चालेगी। भाई मैं भी कोना चालूं, फेर देखूंगी। सारे एक से हो ल्यो तामे। अरे एक से की बात। हाँ भाई, न्यू कर, तू मन्नै गैल ले चल, चल मैं चालूंगा। हाँ। कौन छोरी बोलै थी फोन पे? मन्नै घरै बात तो ना करी है। वो तो तेरा नाम लेवै थी। हाँ तो तन्नै के मतलब सै? किसका फोन मेरे धोरै आवै, मैं किसके धोरै करूँ हूँ? मतलब क्यों ना, ब्याही आ रही हूँ तेरे। हाँ तो ब्याही आ रही है ना, तो अपणी हद में रह, मेरी दादी बनने की कोशिश ना कर। हद में ही हूँ मैं। और बेरा है के बोल रही थी? के बोल रही थी? जानू जानू करे थी फोन पे। हाँ तो बढ़िया है, कोई जानू मेरी है, किसी की जानू मैं हूँ। के बोलण लाग रहा तू? सही बोलण लाग रहा हूँ। तन्नै के मतलब इन बातां का? मतलब है मन्नै। किस चीज का मतलब है? लुगाई हूँ तेरी। हाँ तो बस फिर कौन सा शौक तेरा पूरा ना होंदा? मुंह काढण तै पहले सारी चीजां गाम मिले हैं। तो पैसा ही सब कुछ ना होता। पैसा है वो सब कुछ है, तेरा पूरा कुणबा पालण लाग रहा हूँ आज का दिन। तो स्यान करे तू मेरे पे, इसका मतलब है। स्यान? तन्नै तो स्यान मानना चाहिए, मेरा गुणगान करना चाहिए। पैसा ही सब कुछ ना होता, रिश्ता भी होवे है। हाँ तो रिश्ता बता, के कमी मेरे रिश्ते में? तेरे धोरै आंदा नहीं, तेरे तै बात नहीं करता। तू मेरे तै धोखा देण लाग रहा, कमी कोनी रिश्ते में। कुछ धोखा धाखा ना होता, धोखा देण लाग रहा। सही कोन्या कर रहा तू, बता रही हूँ। मैं जो कुछ करूँ सही करूँ और सोच समझ के। मेरे गेल फालतू जुबान लड़ाने की जरूरत ना है, अपने काम कर, ऐश कर। मैं तेरे पे कितना विश्वास करया करती, पर तन्नै मेरे तै धोखा दिया। रै ओ, तेरे तै ब्याह है ना, उससे पहले भी घणी छोरी मेरी जिंदगी में थी। और जे ना यकीन होंदा ना, तो प्रांजल नै पूछ के देख ले एक बार। मैं भी कहूँ बार बार प्रांजल, प्रांजल, प्रांजल नाम क्यों लेवे है यो, पर मन्नै आज बेरा लाग गया तेरी सच्चाई का। हाँ तो बस बेरा पाट गया ना, बस तो अपनी आंख बंद कर ले, आराम तै रहिए। मैं ना रहूँ इस घर में एक मिनट भी। हाँ तो जा, चल जा। अर लेकिन हाँ, जो तेरी माँ तै घर प्लाट दे रखे हैं ना, गाड़ी घोड़े चालै, उड़ै नौकर चाकर सै, न्यू चुटकी बजांदे उल्टे आ जाएंगे। मैं तन्नै बहुत बढ़िया सोचा करती, पर तू सब तै घटिया इंसान है। मैं न्यू कहूँ, जे फालतू बोली ना, तो भी काम कर दूंगा जो कहण लाग रहा हूँ। बस घरां रह आराम तै, कोई चीज चाहिए मांग, मिलेगी, लेकिन हाँ, मेरी पर्सनल लाइफ में कोई दखलअंदाजी नहीं सहन करूंगा। के करूंगी उन चीजां का, जब आदमी ए सही कोनी। अरे तो सही तो सूं ए, तन्नै गलत करण लाग रहा हूँ। कित सही है तू, और छोरियां तै बात करण लाग रहा, तेरा ब्याह हो रहा है। अच्छा, यो बिजनेस न्यू खड़ा थोड़ी होया है, बेरा कोनी के के करना पड़ जा राजनीति में, बिजनेस में। तो फिर मैं भी छोरां तै बात करण लाग जाऊं मैं भी? आज तो कह दी है बात, जे तेरे आसपास कोई छोरा दिख्या और तू बात करदे दिखी, दो गोली तो उड़ा दूंगा, समझ गई? ना उड़ावेगा। मैं न्यू कहूँ चुप हो जा, सच्ची मार दूंगा बे। हाथ मत लगा। फालतू बोल तो, मैं हाथ लगाण की बात कर तू। मैं भी अपनी माँ धोरै फोन करूँ। ले, मैं मिला के दूँ, बता दे ले। फिर सोच तेरी माँ के बीतेगी, जो मेरे पे इतना विश्वास करे, तेरे पे इतना विश्वास करे है। ले, कह दे एक बार। मैं तो गलती कर दी, तेरे पे विश्वास करया। हाँ तो बस फिर, आराम तै काचे काट, आम खा, पेड़ गिणन की कोशिश ना कर, ठीक है? सारी काम आ जाएगी उसके। क्या करण लाग रहे हो? सुरेश नै तार चाहिए है। आ तो घाम सै, एक बात बताओ, दो घड़ी आराम कर लेंदे, सांझ नै कर देंदे यो। तो ये देणी है, देणी, ले जाएगा अपना। 80 कर दो फार्म, ऊपर आ रहा हो जाएगा बीमार, खामखा डॉक्टर के और खर्चा लागेगा। तन्ने कद पाछे चिंता होगी मेरी। क्यां तै, लुगाई कोन्या तेरी? मन्ने ना होगी तो किसने होगी बता चिंता? कोई बाहर राख रहा हो तो बता दे, मैं तो टाल कर दूंगी चिंता करने की। हाँ, मेरे पे और इल्जाम लगा दिए झूठे। इल्जाम ना बता, मन्ने कटघरे में खड़े कर दिए के? इब लुगाई अपने माणस से बातचीत भी नहीं कर सकती। जै न्यू ए चलती रही ना, तो यो काम भी कर देगी। तलाक, नू सोचता होगा, तलाक ले लूंगी, मोल ना लूंगी, तेरी छाती पर नू ही मूंग दलूंगी इस घर में रह के। गर्ज के सै लो, जो इतनी प्यार तै बोलण लाग रही आज? अच्छा, एक लुगाई ने अपने माणस तै के गर्ज होया करे, हैं? कि यो हक भी ना है मेरा? मानू हूँ मैं, छो करूँ हूँ, तो जलती बळती करूँ हूँ छो भी। बाहण का दिखे सब किमे, माँ का दिखे सब किमे, बुआ और का सब किमे दिखे। अपने घर में टोटा दिखे ना स्याणा, तो वो आदमी गरजण लाग जाया करे। तो तू नू बता, जितना मैं कमाऊँ सूं, उसमें अपना घर का गुजारा सही चल रहा सै ना? कम तै कम नू देख, लोग मांगण तो कोनी आंदे अपने। वो तो तम मन्ने कह्या करो अक मैं तो पैसा पैसा करे जाऊँ। इब तो मन्ने जिक्रा ना करया, खुद ए लाग रहे हो। किते न किते तो थारे मन में भी है अक भाई मेरी कमाई कम है, मेरे घर ने जरूरत ज्यादा है। पर इब मेरे बात समझ में आ गई अक तम कम में भी गुजारा क्यां तै कर रहे हो। शालू, तेरे हो के गया आज? नू तो बता दे मन्ने, तबीयत तो ठीक सै तेरी? हाँ, मेरी तबीयत ठीक है जमा। और असल पूछे नै तो आज तक तो दिमाग तै बीमार थी मैं, आज ये ठीक हुई है। आज मन्ने नू बेरा लाग गया, मेरा आदमी इस गाम में क्यों पड़्या है, मेरा आदमी 12,000 में गुजारा क्यों कर रहा है। सुथरा पढ़ लिख रहा है, हट्टा कट्टा है, पर मन्ने नू बेरा है, जब माणस ने घणा रुपया कमाणा पड़ेगा। आज थारा भाई कह तो था, तमने ऑफर भी मिला था बढ़िया कमाई का, पर तमने बैंगलोर जाणा सही ना समझ्या, घर में रहणा सही समझ्या। इस तै नै यो बेरा लागे है अक तम अपनी लुगाई, अपने माँ बाप का कितना मान राखो हो। म्हारी जरूरत सब तै ऊपर है तमने। शालू, तन्ने के बेरा कि मैं मतलब ये सुन ली थी मैंने सारी बात। ठीक सै, उड़ै तो बोलना ठीक कोना लाग्या, मैं कहा मेहमान आ रहे हैं, अच्छा ही बात करूंगी। तो फिर मैं तो तेरे खिलाफ किमे गलत भी बोल गया था। आहो, छोड़ रे तू स्याणा, धणी बीर की बात सै। मैं सारी हाण ने बोल्या करती तेरे मुंह पे। अरे बात बताऊं के, माफ कर दिए मन्ने। देख, नू ना सोचिए अक भाई मैं ये तेरी बात सुन के किते न किते, देख, महसूस तो मन्ने भी होया करता, पर मैं ज्यां तै कह्या करती अक मेरी बात तेरे चुभे और तू कमाई करण लाग जा। कोई बात कोनी। अर वो तो कह्या करे ना, धणी बीर तो दुख सुख के साथी होया करे। थारे मेरी बात चुभे और फिर तम बढ़िया कमाई करो, इब जरूरत ना है उन सब की। चलो सही है, तेरे समझ में आ गई। अर वो कह्या करे ना, धणी बीर तो दुख सुख के साथी होया करे। हाँ तो ये मेरा धणी बता घाम में तपण लाग रहा है, तो देख मैं तो स्याणा तप नहीं सकती। तू एक काम कर, मेरा सुख का साथी बन, चाल तले बैठ के छाया में दोनों एक सुथरी चा पीवांगे। चा कोनी, तेरे खातर नींबू पानी बना दूंगा। बस तेरे ये तो गुण है, मार जा, तावळा आ जा। तो और क्या करूँ? हो गया आपका आण का टाइम? हो गया। आपने दारू पी रखी है? हाँ, तेरा बाप के पी रखी है? कमाणिया मैं, खर्च करणिया मैं, तन्ने क्या मतलब? तो आप सारे ऐब करण लागे मतलब, हैं? धीरे धीरे आपकी सारी सच्चाई बाहर आण लाग रही है। तेरे क्या समझाई थी सवेरे? Don't interfere in my life. मैं रहूंगी तो इंटरफेयर करूंगी। क्यों करेगी? क्यों ना करूं? मैं तो कहूँ, मर जाए मेरे हाथ बिना काम, मन जेल में जाओगे, कोई फायदा कोनी बात का। मतलब मैं तेरी बाट में भूखी प्यासी बैठी, कद आवे और कद रोटी साथ खाऊं, हैं? हाँ, तो और तू मूत पी के आ गया। मैं कही थी के तू भूखी रही है, पीऊंगा। तू रोज साथ खाया करती, मन्ने के बेरा। हाँ, तो आज गिर ले फिर, तू क्या हो गया? मैं टुकड़ा तोड़ के तेरे मुंह में दूंगा। तू दारू मत पिया कर। क्यों? क्यों ना पीऊं? बता। मैं लास्ट बार कहूँ, इब तो तू कहोगे मेरे ते फर्स्ट लास्ट बार? कौन है तू? Who are you? I am your husband, not you my husband. और ये घर मेरा है, तेरा ना। इस घर में वो होगा जो मैं चाहूंगा, समझ गई? क्यों होगा? मैं भी इस घर की बहू हूँ, मेरी भी चलेगी। अच्छा, चला के देख एक दिन तेरी, फिर बताऊंगा तन्ने कौन मुखिया है और कौन प्रजा है। के करेगा तू? के रेल चलाओगा? के करण जोगा है तू? मैं के करण जोगा हूँ? तू के करण जोगा हूँ? के करण जोगा हूँ? के लगा तू? आराम से कहण लाग रहा हूँ, चुप होंदी नहीं है। सिर पर चढ़ के तांडव करण हो रही है, काली माई है तू। हाँ, काली माई हूँ और बन भी जाऊंगी। तू मैं तो हूँ, चुप हो जा, फायदा में होगी। मेरे को उठाने की जरूरत नहीं है, बता दी है। तूने धर्मेंद्र का गिरेबान पकड़ा, धर्मेंद्र का गिरेबान पकड़ा, धर्मेंद्र का गिरेबान पकड़ा। क्या कर दूँ, हैं? हाँ। माँ, ए माँ याद आ गई। थोड़ी मैं नानी भी याद आओगी। जब मेरी बात नहीं मानी ना, समझ गए? अपने लिमिट में रह, इससे में तेरी भलाई है। और तेरी कौन, तेरे पूरे कुणबे की। जे जीण तो धाप रहे हो, तो बस 11 के पंगे ले लिया कर। समझ गए? हुक्म चलाओ है, मैं रोटी कोन खाई, मैं पाणी कोन पिया, तेरे खातर करवा चौथ का व्रत धरूंगी। ए, कौन का है? 70 छोरी धरा मेरे खातर व्रत, एकली तू ना है। तो छोरी भी गू खाणी होगी तेरे की ढाल। तू मेरी शराफत का फायदा ठाण लाग रहा, मैं उनके बारे में एक लफ्ज तेरी जुबान पर गंदा नहीं आना चाहिए। क्यों नहीं आना चाहिए? वे भी तेरे की ढाल कुतिया है, तू कुत्ता है। मैं न्यू कहूँ छोरी, तन्ने तो सच्ची मरना है आज। कुतिया तू है। वा कोनी, वा तो शेरनी है सारी। इस शेर की यार। गोबर, तेरे जिसी, समझ गया? अरे पुलिस में फोन करूँ हूँ, 1 मिनट में ठा के लेकर जागी तने। पुलिस भी राइट कोई मर रहा हूँ अपना। बुला ले सकता। किसा खसमड़ा मिल गया, सारे तो इसमें ऐब है। छोरी बाजी के, दारू पीवे। मैं तो बहुत बढ़िया सोचा करती, माँ आगे भी क्यूकर बताऊं? इसा तो मन्ने किमे कह्या भी कोनी, इतनी राजी हुई, काम की ये बात करी होगी। फिर हंसदी आच्छी कोन लागूं के थामने? न्यू खामखा दांत काढण भुंडा लाग्या करे। ठीक सै, टाल कर दूंगी मैं तो हंसण। न्यू कोनी कहंदा मैं, जो भुंडा मुंह कर ले है, ये बाड़े को जांदा हो, तो न्यू कहे कि के पा रहा इसा। तुम्हारा घर हांसा सही बता, या भी किम बात होई? न्यू तो है कोनी कि मैं गाम के बीच में जा रही हूँ मैं गाल में, और बुढ़ी होगी, इब तो गाल की भी आंट कोन्या। अरे बुढ़ी होई फिर आपने भी। के बात करने लागे? आजा बेटा, उरा आजा। उरा आजा। के बात है? किम्मे बात कोनी है मेरे यार, न्यू चाली जा। न्यू चाली जा। ओ। के चाली जा? रे तेरी माँ घुड़ाऊ होई रे हरियाणा। अच्छा, छोड़ो, इन बातां तो छोड़ो, मन्ने थारे ते एक बात करनी थी। के? मैं न्यू कहूँ था, वो राखी के जाया हूँ के? राखी के? हाँ माँ। के बात, के प्रोग्राम हो रहा है? उसका जन्मदिन है बाबू। जन्मदिन? हाँ। किसे ने सही कह रखे सैनी, अक ठाडा के सराणा अर गरीब का के रोणा, कोडे पर ले बैठ के। दो अन्ने हो रहे हैं, जब कढ़ाई चढ़ाई रहे, कदे उनका जन्मदिन हो जाए, कदे किमे और पार्टी हो जाए, बेरा नहीं भाई। के बात होगी बाबू? वो तो मैं न्यू कहूँ था। हाँ। देख, राखी ने अपना खातर बहुत कुछ करया है। जी अपनी भाण के लगा ले उसने, बहुत सारा लगाया उसने। तो आज वो दिन आ गया माँ, तो मैं न्यू सोचूं हूँ, देख, सल्लू भी ठीक ठाक रहना लग गई, तन्ने बेरा है। हाँ, या बात तो सही कहो भाई। हाँ, ये तो कई दिन हो गए घर में खुड़का दुड़का घाटे होगा। हाँ, तो बस मैं सोच रहा था, मैं कहा उसने आज बढ़िया तोहफा दिया माँ एक, और सारे जने चल रहा। तोहफा ही तो न्यू है, अच्छी बात से भाई, कोई टूम छल्ली दे देंगे, इस बहाने न्यू भी ना होगी भाई, आड़े म्हारा भार सा तारण आए हैं, बहाना सा भी है, है ना? ठीक है। चल पड़ांगे रे, मैं तो कोन हटता ना भाई। हाँ, दूसरी बात न्यू है, वह ठाडे माणस हैं, न्यू कह गरीब गरीब की सार जाण्या करे, ठाडा ठाडा की सार जाण्या करे। छोटी मोटी को बात हो तो बर्दाश्त करनी सीखो, उड़ै आग बबूला होण में कोई फायदा कोनी। या बात तो सही। हाँ, ये लड़ाई क्या ना करनी है। लड़ाई की बात नहीं है भाई, उनका है ब्योंत, कितनी एकड़ तुड़वा लिए, ब्योंत आला गाया ना होया करे है। ना। अपना काम काढना है करके अपने को नहीं। गुंजाइश तो बाहर कोनी करूँ। ठीक सै, बस थारी सलाह लेनी थी मन्ने। अगर थाम कहोगे टाल कर दे तो टाल भी कर देंगे। ना बेटा। थोड़ी बात करे है, थारे कहे तो बाहर सां गया मैं। और हम क्या खातर नाटां, हमने भी बेरा सै, चाहे सल्लू खातर करया उसने किमे, चाहे अपना खातर करे। बात तो परिवार खातर है। है ना? बस वही बात सोच रहा था। ना तो अच्छी सुथरी सच्ची है। ले मैं सल्लू ने कह दी, वा भी तैयार हो लेगी। हाँ, कह देगी। चल पड़ांगे। तो भी ठीक सै। तुम भी तैयार हो लियो, अक इब भी गुलगुले खाने तैयार हो ना, मन्ने मटना मसलना है, कुर्तला है, लियो गल में और बता तो, इब के आड़े हो रही सै इस माणस पे भी। इब वो तो सै कोनी, टाटरा में ड्रायर लुआ ने बाल बूल डिगे, और ये तैयार में तो जिदन तू आई थी। कराया डाई जा। और डाई करवाया, उड़े क्यों तू तो सै गिरकाना। रहण दे, गिरकाना, गिरकाना था जब तो तू बोली भी कोनी ना, ये बत्ते मारे है। रविंद्र, रविंद्र। पूजा? हाँ, मैं। तू आड़ै किस तरह? मेरा फोन क्यों नहीं ठा रहा? कितने दिन हो गए? अरे यार, ऑफिस के काम में बिजी था, ना ठाण पाया। फिर घरां थोड़ी पूछ जाया करें। अच्छा, घरां क्यों पूछ जाया करे? फोन ना ठाओगा तो और के करूंगी? कोई ना, तू जा, मैं ऊपर से बात करूंगा। कित जाऊं? अरे यार, जित मिल्या करें उड़ै आ जी। कित आ जाऊंगी? या कौन है? पूजा है। या कौन है रविंद्र? या मेरी घरआली। घरआली? हाँ। तन्ने कदे बताई कोनी मेरे ताई। तो यार बताण की बात सै किमे? अच्छा, या वाए है के जो तेरे धोरै फोन करया करती? के चल रहा है यो? तू जा, मैं पाछै समझाऊंगा सारी बात। कित जाऊं मैं? घरां जा तारे, और क्या करेगी? क्यों जाऊं? भगवान, मैं सब किमे समझा दूंगा तेरे ताई। मन्ने कुछ कोनी समझना। तन्ने ब्याह भी कर लिया, मेरे ती भी ना बताई। तो जे तेरे ते बताऊं और तू मन्ने छोड़ दे और फिर या ब्याह कर लिया के? ब्याह ने 5 साल हो गए, इब थोड़ी ना करया है ब्याह। या मेरे कति पसंद ना है, अरेंज मैरिज, धक्का कर दी घर आल्यां ने। तो फिर कम से कम एक बारी बताना तो चाहिए बंदे ने। और ना, एक मिनट, पसंद ना हो तो पहले बता देता, मेरी जिंदगी क्यों खराब करी तन्ने? हाँ तो ईब बता दी, ईब छोड़ दे मेरा पैंडा। नू पैंडा ना छोड़ूं तेरा, ब्याही आ रही हूँ तेरे। इसते तो पाछा पैंडा छुड़ाइए। तन्ने न्यू बता, 3 साल हो गए रिलेशन ने, तन्ने कदे बताई क्यों नहीं? तो बताना क्या था, ले ले 20-30 लाख रुपये, चल जी तारे घरां। के चल रहा है यो? हैं? अरे, हम तो तेरा जन्मदिन मनाण आए थे। तो ठीक है, फिर ये क्यों रे? कुछ ना, इसने तमाशा कर रखा है। इससे तो पूछ ले माँ, तमाशा कौन कर रहा है? तमाशा तो मेरी जिंदगी का बना दिया इसने। ये घर में चाल के रहा है, कोई बताओ? के चल रहा है यो? मैं बताऊंगी के चल रहा है। मैं इसकी गर्लफ्रेंड हूँ। यो 3 साल तै मन्ने डेट करण लाग रहा है। शर्म आवै तन्ने? बुढ़िया, हाथ ठाण की जरूरत ना है। मेरे टुकड़ा पर मतलब वो है। तो मेरे टुकड़ा पड़ण लाग रहा था मैं। कौन सा टुकड़ा? एक तो कसूर करे फिर स्यामी बोले, के बात फद्दू मान रहा है? मारा ना थप्पड़, नास लागी जाएगी ना। बेटी ब्याह रखी है, बेच ना रखी तन्ने। अर बेटी दे के बेटा बनाण की सोची थी, अर जमाई तो बेटे बराबर होया करे। हाँ, तो सारे फर्ज पूरे करे हैं। कौन सा फर्ज? झोपड़ी में रह करदे, आज महलां में रहवै सै। ओ, तू कौन है? नाती, एक बात बता, जो छोरी दी थी, उसने तू संभाल ना पाया। नीत तेरी ठिकाणा कोन्या, कौन सा फर्ज निभाओगा तू? नीत मेरे सही ठिकाणा है, प्यार तो मैं इससे तो करूँ हूँ, वा तो जबरदस्ती गल में घाल दी। मैं न्यू कहूँ, रुपया तो लिखत का भी हो जाया करे, संस्कार कड़ै हैं तेरे, वह होने चाहिए आदमी में। बेशरम है, एक छोरी घरां ही खड़ी है तेरी, एक 3 साल तै तेरे गेल है, 5 साल तक तेरे ब्याही जा रही है, और कितनी कहूंगी तेरे बारे? कोई बात नहीं यार, तो लगा ना, आज 20 लाख रुपये तो ले ले, इसका मुंह बंद कर दे यार, रुपया की दोष दिखावै सै यो। हाँ, तो सै रुपये। बेटी दूसरी ब्याह रखी है। अरे मैं रुपया लगवाऊंगी, जा तलाक केस में थाना में नहीं घसीट दिया, रात तक हकदार नहीं कर दिया, तेरा रुपया दिखाऊंगी मैं, कितना होया करे, डट तू। थाना में थाना में जाने की जरूरत है, मैं हूँ, दे दूंगा। क्यों है? तो 20 की 50 लाख रुपये ले लियो। अच्छा, तू बताओगा। 50 लाख रुपये। इसने तो रिश्ते बेचने का रखे हो छोरी। मतलब, रुपया में तोल दिए सारे रिश्ते नाते, हैं? बेटी मन्ने दूसरी ब्याह रखी है। के मजाल? बटेऊ स्यामी भी बोलता हो। अरे इज्जत करा है, रुपया सब किमे ना होता। लुगाई की इज्जत सब तै बड़ी चीज होया करे। समझ में आई? हमारी छोरी तो भूल जा, इस घर में दोबारा भेजा को। और मेरी बात सुन, तन्ने रुपया कमाया होगा, संस्कार कोनी। मेरा बेटा खड़्या है, मुंह जबान भी कोनी यार, तू उल्टा बोले। मेरी बात सुन, तेरे बाण तो कोनी, जे तेरे बेटी जाम जा और उसने कोई न्यू छोड़ दे, रुपये दे के ना, तेरे के बीतेगी? इसकी बेटी है, जो आज बीत रही है, या भी किसी की बेटी होगी, जिसने तू कहना रहा 20 लाख रुपये ले ले। कितने के रुपया वाला है तू, न्यू बता मन्ने, कितने के ले रहा है? मैं बताऊं, उड़ै गेर के आडा जूत मारेंगे ना, रुपये काम कोनी आ। बाबू, कोर्ट में मिलांगे। क्यों कीचड़ में तम दड़े मारो? तो चलो, मेरी बात तो सुनो। के बात सुना तेरी? मैं सुधर जाऊंगा फिर, मैं बाकी इब ते तेरा कोई मौका कोन्या। अरे मेरी बेटी ने तो आज ती बात कुछ बताया कोन्या। अक मेरे आदमी इन चाल चलना पे चल रहे हैं। चौधरी, के बात करनी इस अंकल जी, आप समझाओ ना, आप स्याणे माणस हो। अच्छा। कौन इन्हें? कोर्ट में घसीटूंगा ना। देख लिया तेरे कारनामा का नतीजा। अर न्यू के देखण लाग रहा है, फंसाऊं तन्ने मैं भी गी 420 के केस में, कोर्ट में ही मिलिए मेरे ते भी। पूजा, तू तो मन्ने समझने की कोशिश कर। के समझूं तन्ने? कितने के खेल खेलेगा, कितनी छोरियां की जिंदगी बर्बाद करेगा तू? मेरे ते